आप सभी को आलोक राजकोट से झारखंडी जोहार है, नमस्कार है और उम्मीद करते हैं कि आप ठीक ठाक होंगे। तो चलिए दोस्तों, आज दिखाने का आपको प्रयास करते हैं कि RSB multimedia recording studio Lohardaga में आज कौन कौन सा सिंगर आए हैं और कौन सा गीत का ट्रैक हो रहा है। तो हमरे कर सब सुनवैया छोट बड़ माए बाप भाई और बहन मन के हमार तरफ से झारखंडी जोहार है। देखो आज हम RSB multimedia Alok Rajkar studio में आले ही, जे कि से पहले भी हम आए रही और गाए रही गाना, जे कि हमके बहुत खुशी होलक। और आलोक राज भैया कर स्टूडियो में आके हमके बहुत प्यार दुलार मिललक, हमके आगे बढ़ाल इतना गाना गाली हम यहाँ आए के। और रौरे मन के बताए चाहिए कि जो जे हम गाना गाए रही मोर संगे जुदा दूसरा से फीदा, वह गाना के आज हमरे पूरा कर देवत ही। रौरे मन के इंतजार रहे। और हम आलोक राज कर स्टूडियो के तरफ से कहे चाहती कि हमके जते प्यार दुलार दिले आलोक राज कर स्टूडियो में और बहुत आगे बढ़ाले हमके, तो हम उनके भी अपन तरफ से धन्यवाद कहत ही। इतने बोल के हम अपन बात रोकत ही। जोहार। हाँ तो ले अपने मन के दर्शक गण मन के छोट बड़ भाई बहन माए बाप के हमार बटले जोहार है। हमारे RSB multimedia जे कि डायरेक्टर हमरे कर आलोक राज भैया हैं, आज इस जगह में आए के हमरे के सुखदेव महली कर साथ में लेके आली उनकर पिताजी हम, और एखन हमरे मन के बड़ा सुंदर से आगे बढ़ाए कर चेष्टा दिलाएँ और बहुत प्रयास में एखनो लागल हैं जे कि आज हम भी एगो अपन बट से नया गाना रिकॉर्डिंग कर रही अपने मन के ट्रैक में जरूर दिसी। और सबको के हम अपने प्रणाम करत ही जे कि अपने मने जहाँ तक सुखदेव बाबू के आगे बढ़ाए कर कोशिश करब, हमके आगे बढ़ाए कर कोशिश करब, और मन से मिलजुल के बड़ा दुलार प्यार हम रहब और भेंट घाट सब कर से होते रही और बढ़िया बढ़िया गाना सुनाबे। अपने मने जहाँ तक भी लाइव सब्सक्राइब करे के ध्यान देव, आगे बढ़ाए के ध्यान देव और बेस से बेस अच्छा से अच्छा अपने मन से मुलाकात होते रही और नया नया अपने मन के गीत संगीत सुनाते रह। इतने कह के हम जवाब।